एही परा बाघर काक कंदई काक हसई काक कंदई काक हसई बाप घर जाए सासु घर एही परा बाघर एही परा बाघर एही परा बाघर एही परा बाघर ओम मंगल भगवान विष्णु मंगल मधुसूदन ओम मंगल पुण्यकाय मंगल गरुड़ ध्वज ओम मंगल माधव विष्णु माधव नित्य सर्व कार्यसु माधव ओम जथा रावणस्य मंदोदरी ओम जथा धृतराष्ट्र गांधारी ओम जथा चंद्रस्य रोहिणी ओम आद्य परिणये विनोदस विद्या ओम पुरोहित मंत्र पाठ शुभ मस्तु शुभ मस्तु निज रहेले से पर रहेले भी निजर बाप घर गेल छाड़िब शाशु घरे गीता पढ़िब गाम साणी पर परम साणी तार गाम साणी पर परम साणी तार तपस्या करिला निजर एही परा बाघर एही परा बाघर एही परा बाघर एही परा बाघर अरे माँ बिंदिया एमिति कौन पे कांदुछ रे माँ कौन पे कथारे अछि परा झिया जन्म शाशु घर को तू एमिति कांदिले कौन विधिर विधान बदली जीव अरे नाई रे माँ झियो माने दिने ना दिने निज बापा माँ बंधु बांधव छाड़ी शाशु घर को जीवा को पड़िब रे माँ हाँ शाशु घर को जीवा को पड़िब माँ तुमको छाड़ी केमिति रहिबी माँ केमिति तू कान्दिल मा एटा शाशुघर बोली भाबिबो नै एटा तो निज घर बोली भाबिबो समदे समधी जानिଛ समदे मोर गटे बोले झिया आज मो झिया को तुम हाथ को टेकी दे जाउछ समदे मो झिया किछि जदि भूल करि दब ताहेले मो झियाटा को क्षमा करि दब समदे आ समदे आनी किछि तो जानि नथिबो मो झियाटा को सिखै दब ठीक अछि समधी ये कौन कौच समधी ये कौन कौच मु किछि बुझी पारुनी आपण भाबी नियंतु निज झियो निज घरे अछि बोली ए मा बिंद्या शुणिलो तो ससुर कौन कहले शुणिलो आज ठारे तो शाशु शशुर होचते तो बापा माँ देख रे माँ बाप घरे जमीती अली अझट करी
ଦିନଟା ବିତେଇ ଦଉଥିଲୁ। ଏବେ ସେତେବେଳେ ତୁ ମୋ ଝିଅ ହେଇକି ଥିଲୁ, ଏବେ ଅନ୍ୟ ଘରେ ବୋହୂ ହେଇ ଅଛୁ ମା। ଏଇଠି ଶାଶୁ ଘରେ ନିଜ ସ୍ୱାମୀ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରର କଥା ମାନି ଚଳିବାକୁ ପଡ଼ିବ ରେ ମା। ସମସ୍ତଙ୍କ ମନ ଜାଣି ଚଳିବାକୁ ପଡ଼ିବ। କହିଲ ମା ବିନ୍ଧ୍ୟା, ସମସ୍ତଙ୍କୁ ଆପଣାର ବୋଲି ଭାବିବୁ। ତାହେଲେ ଆମେ ଆସୁଛୁ ରେ ମା, ତାହେଲେ ଆମେ ଆସୁଛୁ, ନିଜର ଯତ୍ନ ନେବୁ। ବିନ୍ଧ୍ୟା বৌমা, ଏ ବୌମା, ସବୁଦିନ ପାଇଁ ବାପା ମାକୁ ପର କରିବା ନିଶ୍ଚୟ ଦୁଃଖ ଲାଗିବ ବୌମା, ନିଶ୍ଚୟ ଦୁଃଖ ଲାଗିବ। କିନ୍ତୁ ଏସବୁ ସହିବାକୁ ପଡ଼ିବ ବୌମା, ଏସବୁ ସହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଜି ପରି ଦିନରେ ମୋ ବୋଉର କେତେ ଶୋଭା ପାଉନି। ବିନୋଦ, ଆମେ ବୁଝାଇ ପାରିଲିନି ବାବା, ତୁ ଟିକେ ବୁଝାଇ ଦେ। ଠିକ ଅଛି ମା। ଆମେ ଯାଉଛୁ, ଚାଲ ଆମେ ଯିବା। ହଉ ଚାଲ ବିଚିତ୍ରା, ହଉ ଚାଲ। ଦେଖ ବିନ୍ଧ୍ୟା, ତମ ସହିତ ମୋ ପ୍ରଥମ ଦେଖା ଦିନ ମୁଁ କହିଥିଲି ନା, ଆଜି ନହେଲେ ବି ଚହୁଡ଼ି ଦିନ ନିଶ୍ଚୟ କିଛି କହିବ ବୋଲି। ହେଲେ ତମେ କିଛି କହୁନ କାହିଁକି? କଣ କହିବି? ହସ କହିବି ନା କାନ୍ଦ କହିବି, ଦୁଃଖ କହିବି ନା ସୁଖ କହିବି, ନା ମୋ ଜୀବନର ଅଭୁଲା ସ୍ମୃତି କଥା କହିବି? ନାଇଁ ବାବା ନାଇଁ, ମୋର କିଛି ଶୁଣିବାର ନାହିଁ। ଦେଖ ବିନ୍ଧ୍ୟା, ଆକାଶର ଜହ୍ନ ଉପରକୁ ଉଠି ଉଠି ଯାଉଛି, ଆମକୁ ଦେଖି ଏଇ କୁଳଦୀପ ଲିଭି ଲିଭି ଯାଉଛି। ଆମ ମନର ସାତ ସୁର ଝଙ୍କାର ଶୁଣିବାକୁ ଏଇ ରାତିଟା, ହଁ ଏଇ ରାତିଟା ଘନେଇ ଆସୁଛି। ଆସ ବିନ୍ଧ୍ୟା, ଆମେ ଦୁଇ ଦୁଇଙ୍କର ବାହୁ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହେଇଯିବା। ଆରେ ଆସ ନା, ଏଇ ବିନ୍ଧ୍ୟା, ଆରେ ଆସ।